हल्का लगे हाँ भाई एकरा हल्का छटका दे रंगे के दे ना रंगे के ये देखबे करती कथी से ए शांत अगर ना पकड़ी ना ले ले जी के ना देखी देखी रे पस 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 साथ बोल बोल राधा राधा अच्छा था बैठा हट जा हट जा देखी देखी रे रे पचास पचास के सर यो के सब्जी तकियो तकियो देखिए ना नहीं चले हाँ दीदी है जरा बन वही ले बन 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 बांध दे दीदी बन दीदी बांध दे हाँ ले अब देखिए ना ले तीनों कर ना तब ना फोटो खींचवा ना दादी माँ बोले धरे ना कैसा हुआ बीच में पकड़े बीच में बुआ को पकड़ ले तू बोला ना तो के सब्जी ये हे ऋषभ